देता है सुल्तान जे साधो ॻाल्हाइनि पर हाणे पंहिंजो ॿार कंदा तू गुलाब जो गुलवा तोते भवर भुलन था तुझे गलन ते पहरो तेरी जुल्फ दियन था सिंधुआ घूमी तो जड़ो न कोई सिंधुआ घूमी तो जड़ो न कोई यारी तोड़ निभानी है यारी तोड़ निभानी यारी तोड़ निभावनी यारी तोड़ निभानी जिंदयानी ते जानी जिंदयानी ते जानी दिस भली पर प्यार था अल्लाह रे अल्लाह दिल ठरे दीदार था अल्लाह रे अल्लाह सिर लगे तो ही यार था अल्लाह रे अल्लाह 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 सिर लगे तो छो त नादर नांग आहे नांग जो संज्ञान हेठि बचंदो आहे और भतारन जे समझे के इहो सही शैतान सुल्तान का ढोल पहाड़ थी पहाड़ वेंदे सूबेदार किते झिरकी किते बाल भाई तो जरूर थींदो ना सुल्तान यारन जो हाल आहे दुश्मन लाइ दुश्मन हाय इश्क लगई किया रोए बोवा के जे प्यार में किया रोए बोवा के जे प्यार में किया रोए बोवा के जे प्यार में किया रोए वालेकुम सलाम सुल्तान केड़ा हाल है मौला या करम आहे न तान तूं ॿुधाए कमकार त सही हले थो न मौला या करम ता घराने दोवन बाबा नूरल मौला खुश कंदे चाह यार का सुठी पिया तोखे त ख़बर आहे किथां खां था अचूं था इलाही होटल पुचे बि आहिनि तुंहिंजी चांहि को सवाइ सकून न ईंदो आहे थोरो टेप खे बि आवाज़ ॾे छोकरा ते सुल्तान पानी ॾे चांहि सुठी ठाहे ॾे वाह यार वाह वाकई चांहि छड़े खीर मिठाई लगे तो भूरी में जो खीर आहे वाह वाह तॾहिं देरे ईंदा न पंधु करे खीर सुठो ईंदो आहे हिकु नंबर ईंदो आहे ऐं चांहि बि सुठी पीआरींदो आहे जेकॾहिं खीर में पाणी विझंदो त ॿियो केरु हिते ईंदो चांहि पीअण इश्क लॻई त पोइ पुछंदो कीअं रोए बोवा के जे प्यार में इश्क लॻई जानवाद ये हुस्न जी रानी
केर हुई किथां जी आहे पहिरियां त हिनखे आऊं हिन ॻोठ में कॾहिं बि कोन ॾिठो आहे जल्दी पतो कयो ही सफ़ा मुंहिंजी दिलि लुटे वई आहे आऊं हिनखे चङी तरह सुञाणींदो आहियां हिन जो नालो सोरठ आहे वॾा ये बुलबुल सजण जी भेण आहे शाबाश वाह जी ॻाल्हि ॿुधाई असुल सफ़ा दिलि ठारे छॾई सुल्तान पुट हाणे मां बि पोड़ो थी पियो आहियां भाइरनि जो ॿार हाणे तुंहिंजे कुल ते आहे हिन जे शादीअ जे बारे में तोखे ई सोचणो आहे बाबा साईं मां को ॿार थोड़ी आहियां जो तूं मूंखे सम्झाइजे मां वियोसि मासा त गुलाम कादर वारनि ॾे ऐं मासा त जूं ॿ भेनरूं जवान वेठियूं आहिनि हुनखे मां चई आयो आहियां अदा सिकंदर ऐं अदा हैदर लाइ ऐं हुन बि मूंखे सुहिणी वर्दी ॾिनी चयाईं त असांखे ॿ टिनि ॾींहंनि जी मोहलत ॾेई अदा पोइ असां पाण में सलाह करे तोखे वरंदी ॾींदासीं विचा कर बाबा अलाह कंदो सिकंदर ऐं हैदर जो कमु थी वेंदो बाक़ी रहियो अदा आयाल उनजो ई बंदोबस्तु करे वठंदुमि ना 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 ईअं कोन थींदो वॾो भाउ वेठो रहे असां शादी कयूं वाकई अदा साईं अॻ में तव्हांजी शादी थींदी पोइ असांजी अदा माण्हू छा चवंदा कुर्बान जो वॾो पुटु वेठो आहे ऐं नंढे शादी कई न दादा ईअं न थींदो माण्हू असांखे मेणा ऐं ताना ॾींदा वाकई पुट आयाज़ तूं सही थो चवे बाबा तूं बि को सफ़ा सादो आहीं जॾहिं तूं हिकु दफ़ो चयो न त मां पोड़ो थी वियो आहियां ऐं भाइरनि जो ॿार तुंहिंजे कुलनि ते आहे मुंहिंजा कुल्हा बि एतिरा कमज़ोर न आहिनि तूं वञी हाणे आराम कर हर शइ मां पाण संभाले वठंदुसि ठीकु आहे ठीक आहे पुट तूं ॼाण तुंहिंजा भाइर ॼाण
करार ये छोरी सोरठ दिल खणी वही है जेसी ताईं ऐं हुनखे कोन थो ॾिसां दिल खे करार कोन थो अचे। ऐसा बाबा हुकुम कर रात छोरी तुझे कदम में तुम कर बाबला देख खणी था अचूं। हाँ बाबा तुझो हुकुम खपे पूरो ना होगा है ना होगा। हाँ दोस्तों जी भी कयो कुछ भी कयो हाल में सोरठ मता बाबा ठीक है अॼु ई छोड़े के खणाया तो मुड़स मुड़स के मट पासरे को घटी या वधक अनु कम ॾेखारे यारू यारन जो यार है वॾा यार एड़ो कम को ॾेखारे वञी जा खैर अचो मूंसां। केर आयो तव्हां? केरू अॼु असां तोखे ॿुधायूं त केरू भी विख वधाई अथई धरती ते पैर न लॻंदी। तूं केरु आहीं रे जो असांजे विच में कबाब में हॾी थो थिए? हाँ दुनिया मूंखे बादशाह चवंदी आहे ऐं मुंहिंजो नालो सुल्तान आहे। सुल्तान यारनि जो यार आहे ऐं तो जहिड़े दुश्मन जो दुश्मन आहे। लगे तो तू बहादुर आहे तोसां जहिड़ो न आहे। पंहिंजो यार सम्झी असांजो रस्तो छॾे ॾे सुल्तान। ताना सां जिथां बि टपंदा आहियूं त सावा वण बि सुकी वेंदा आहिनि। ताना तुंहिंजी भलाई हिन में आहे असांजो रस्तो छॾे ॾे। हरगिज़ न नथो थी सघे। जेको असांजे ॻोठ जे नकनि में हथ विझे उन सां सुल्तान जी यारी नथी थी सघे। इज़त सां छोकिरीअ मां हथ कढो। जंहिं पेरनि ते आया आहियो उन्हीं पेरनि ते वापसि हलिया वञो। तव्हांजी इन में भलाई आहे। अगरि इनकार कयूं त पोइ छा कंदे? कुतनि जे लाइ ये असां टे भाइर बि काफ़ी आहियूं। चार सम्झी सुल्तान ये छोकिरी अमानत आहे ऐं यारू कॾहिं बि अमानत कोन छॾींदो। अदा साईं इजाज़त जो तने कुतनि खे जनम पहुचायो। लॻे थो तोखे इज़त वारी ॿोली यादि न ईंदी आहे।
सुल्तान जे ॻोठ में रुख कंदे बुरो ॾाढो बुरो ओ यारू असां मुहा गोट काए सुल्तान पंहिंजे लाइ हलो न कयो भला हुनखां नक जो पको आहे वञी तुंहिंजे बापे खे सलाम ॾे हे ॿीहर तोखे मां हिन ॻोठ में ॾिठो त पोइ तोखे ऐं तुंहिंजे खानदान खे ख़बर पवंदी किराए जा टूट बाबा तव्हां केरु आहियो ऐं तव्हांजो नालो छा आहे मुंहिंजो नालो सोरठ आहे ऐं मुंहिंजे भाउ जो नालो सजल इन्हनि ज़ालिमनि मुंहिंजे भाउ खे मारे उते फिटी करे आया आहिनि ख़बर न अलाए छा थियो हूंदो हुनखे तव्हां परेशान न थियो अलाह ख़ैर कंदो यादि हे पंहिंजा माण्हू वठी सजण खे तव्हां अस्पताल खणी हलो मां सोरठ खे पहुचाए अचां हलो हलो जल्दी हलो
इजाज़त हुजे त रसाणी फ़ैसिले जी फतवा दी। जैसे असांजे ॻोठ जो चङो आहे, वॾो आहे, बिल्कुलु फतवा। शाहजहां जी शादी ऐं उन्हनि जी ॻाल्हियूं ॿुधण खां पोइ मालूम थियो त पहिरीं ग़लती यारो जी, हुन खां पोइ ॿी ग़लती सुल्तान जी। सुल्तान जो फर्ज़ हुयो त हू यारू खे मूं वटि वठी अचे हा, हुनखे मां सज़ा न ॾिया। सुल्तान जो ॾोह यारू जे ॾोह खां वॾो आहे, हिन सुल्तान ते पूरा 2 लख रुपया दंड विधो थो वञे ऐं तॾहिं ते वञी यारू खां माफ़ी वठंदो। घणो छो हाणे कबूल इहो फ़ैसिलो मूंखे। सुल्तान रस जो फ़ैसिलो क़बूल तो न कयो आहे या भञकड़ी कई आहे? वैसे तूं फ़ैसिलो अहिड़ो कयो आहे, तूं दिलि थी चए तोखे मुंहिंजो अंजाम ज़रूरी ॾे। वैसे थोरो गौर वीचार त कयो, यारू हिकु मासूम जी न्याणीअ खे हवस जो निशानो पे बनाए, मुंहिंजे पुट त हुनखे थोरी सज़ा ॾिनी आहे। मुड़ुस बि आहे मतबर, अरे उन ॾींहुं तुंहिंजा भाइर भरा धोखे सां ॿार कयो त तुंहिंजो लाश तुंहिंजा भाइर ऐं ॻोठ वारा मेरे खणी हा। बकवास बंदि कर। सुल्तान बसो, पंहिंजे कुतनि जी ज़बान खे लगाम ॾे। वटि हिननि जी का हैसियत न आहे सुल्तान सां ॻाल्हाइण जी। सुल्तान यारनि जो यार आहे ऐं दुश्मन आहे, दुश्मन आहे। सुल्तान तो सुठो नाहे कयो, रईस कादिर खान जे बंगले ते बीह करे गोली हलाए माण्हू तूं ज़ख़्मी करे जल्द जल्द तोखे ख़बर पइजी वेंदी रईस कादिर खान जी ताक़त छा आहे। ठीकु आहे सर, जेको थियो ॿुधायो वठी वञे हिननि खे। राजा कुर्बान चई न रईस जो फ़ैसिलो बेवाजिबी भी असां सां ऐं दंड भी असां सां। बेइंसाफ़ी वारो फ़ैसिलो करे वॾेरे हरूभरो खून कराया पुट, उन जो हिसाब किताब ख़ुदा उन खां ज़रूर वठंदो। अचो त हलूं पुट। चाचा हाणे त असांखे हर पल हर घड़ी हिन वॾेरे मां ख़तरो महसूस थिए थो। हाणे त मुंहिंजी ज़िंदगी अज़ाब बणिजी वई आहे, चाचा अज़ाब बणिजी वई आहे। घबराए न पुट, ख़ुदा कंदो त सभु ठीकु थी वेंदो। चाचा असांजे करे तुंहिंजे पुटनि वॾी कुर्बानी ॾिनी आहे। मां जेसीं ताईं जीअरो हूंदुसि तेसीं ताईं तव्हांजा थोरा न लाहे सघंदुमि। ख़ैर आहे पुट, तव्हां बि असांखे पंहिंजा आहियो, बाक़ी इहे मालूम मुड़ुसनि ते ईंदियूं आहिनि। बाक़ी मुंहिंजा पुट जवान आहिनि, मुंहिंजा पुट जवान आहिनि, निभाए वेंदा। तोते तुंहिंजे भेण ते असां थोरो कोन कयो आहे। चाचा तव्हांखे त लख शाबाश हुजनि। भेण जे हिन दाग जो सूर मूंखे ॾींहं क़यामत ताईं न वेंदो। हाणे केरु कंदो हिन सां शादी? पोइ छा थियो आहे तुंहिंजे भेण ते? पर पोइ बि चाचा दुनिया वारनि जे वात खे केरु बंदि कंदो? जेकॾहिं अहिड़ी ॻाल्हि आहे त तुंहिंजी भेण सोरठ मुंहिंजी नो आहे ऐं तूं परेशान न थी। इंस्पेक्टर साहब, मां पंहिंजे पुटनि सां मिली सघां थो? थोड़ा पुटनि सां मिलणा आहे? वाह, वॾी मोहबत थी पुटनि सां। वञ वञ पंहिंजे पुटनि सां मिल। तमामु सुठी ख़ातिर कई आहे मां उन्हनि जी। वञ थोड़ा वञ। पुट, सुल्तान तोखे साहब हेॾो मारियो? दिल जा कर बाबा, ये सुल्तान तो जो शेर आहे।
कादर खान जा बलूगड़ा हुनखे छा करे सघनि था। सुल्तान जे वार खे बि विंगो नथा करे सघनि। सुल्तान पत्थर जो आहे, पत्थर जो जेको बि हुन सां टकर खाईंदो मथो बात थी वेंदो। जा कर बाबा ऐं ॿीहर हेॾे न अचिजां। बस बाबा मुंहिंजूं त औरतूं आहिनि, तूं सुल्तान जो पीउ आहीं, हिकु शेर जो बहादुर जो। अॼु आयो आहीं, ॿीहर न ईंजां। कुझु बि नथा करे सघूं सुल्तान खे। हयात सां मिल ऐं हलण जी कर, बेफ़िक्र थी। अखियुनि में घोड़ा न ॾिसो था सूबेदार केतिरी यारी तो मल्हाए वॾेरे सां। मां तव्हांजो बंदोबस्तु कयां थो ऐं अलाह कंदो तव्हां जल्दी निकिरी ईंदो। ठीकु आहे बाबा, तव्हां हलो हाणे। साहब हिन खे हाफ फेराई छो नथो करे, रुगो ॿधी बीठो आहिनि। सिर्फ़ 2 ॾींहं, सिर्फ़ 2 ॾींहं सब्र कयो। सिर्फ़ डीपीओ साहब जी विज़िट थी वञे, हे हाफ फ्राई बि थींदा ऐं फुल फ्राई बि थींदा। सुभाणे रिमांड पूरो अथनि, चालान थींदा रहे सर। नादर खान तुंहिंजो हिकिड़ो मूंखे दुख आहे। रहे सर मुंहिंजो दुख? हुकुम त कयो। वो इन्हनि ॿाहिरनि जी सही तरीक़े सां मुरमत हाणे कई। मञा तॾहिं आहे तोखे जॾहिं इहे फ़ाइल पंहिंजो पाण खणाए वॾे जेल पहुचंदा। रहे सर मां पंहिंजे तरफ़ूं नाहे घटायो, हो के पत्थर जा ठहियल आहिनि जो झुकनि ई कोन था। नादर इहे कामूं बि कंदा, कुते वारियूं कूकू बि कंदा। बस रुगो वॾे जेल पहुचनि पोइ ख़बर पवंदी इहे पत्थर जा ठहियल आहिनि या मिटीअ जा। हाँ सूबेदार साहब, जे सुल्तान मुतबर आहे त घटि हेस वॾो बि न आहे। त मुड़ुस जे मट आहे, पातर वधीक या घटि। नादर अञा बि मौक़ो अथई त असां सां यारी बनाए। जब तोखे ख़बर आहे त तोखे करणो छा आहे। हा बाक़ी असां पारस आहियूं, पारस। जंहिं बि लोह खे लॻूं न हुनखे सोन बणाए छॾियो। मुड़ुस जे मट आहे, पातर वधीक या घटि। हाणे फ़ैसिलो उते आहे नादर। वही सोच। चङो रहे सर मां हलां थो।
ही ॾिसो ॿिली जा बलूंगड़ा असांजो शिकार जा खबरदार खबरदार अरे रे हाँ असां पाणी ने छो था खोलियो हाँ मुतबर थी आयो ॿुधाए पाणीअ जो वारो त असांजो आहे ये टुकर वडेरे जा मल्हाइणा थी त काथे ॿिए ते वञो अरे रे हेठि हैबत खान ऐं कादिर खान जूं बनियूं सुकनि तव्हां पी जो पाणी आहे बंदि करे बिठायो हाँ असां सां हथ चोरांदी कंदे त ॾाढो ॾुखियो थींदे वडेरे जा चमचा अरे छा कंदो तव्हां ॿुधाए छा कंदे तूं अरे कुझु ख़ुदा जे कहर खां बिठजो ईअं न थिए जो कॾहिं ख़ुदा जो कहर अची नाज़िल थिएव बकवास बंदि कर मरण लाइ तयार थी वे वञी पंहिंजे सुल्तान खे सलाम ॾे कंधार तुंहिंजो कमु थी वियो हाणे पेर पट कर ॾिसी न वठे पवंदे पादर मुड़स मुड़स जो मट आहे पोइ पादर घटि या वधि अलाह मालिक यारो यारी हेॾे मज़ो आयो हींअर कादिर खान सां मुहांडो अटकाईंदो इहो ई अचो थींदो तव्हांजो एतिरी वॾेरे जी भंगार एतिरो ज़ुल्म कर जेको सुभाणे बर्दाश्त करे सघे जी तोखे वाक़िया वाणी आहे ऐं दिलि जी हसरत पूरी करणी अथई सुल्तान खे हथ लाइ पूरी कर पंहिंजी हसरत ॿारनि खे कुझु न चओ न चओ उन्हनि खे महा की न पहुंची वञे इहा मज़ाक सुल्तान तुंहिंजी इहा ख़्वाहिश पूरी थो कयां साहब कंट्रोल ते ॿुधायो अथनि सॼण ई कुर्बान मारिजी आहे छा तेरा कूड़ है वालेकुम अस्सलाम नादरगान कानून कैनन मूंखे ॿुधायो त तो या तुंहिंजे कानून कयो छा आहे किथे आहिनि उहे जवाबदार जिन सरेआम मुंहिंजी वताक ते यारू खे कोन्हे टपी कयो कानून जी ॻाल्हि थो करे अरे सर हाणे मूं चालाकी सां फरार थी विया आहिनि पर कानून ॾींहं राति उन जी तलाश में आहे ज़रूरु उन्हनि खे हथु कंदो उहे जॾहिं हथु करे अची न त पोइ मूंखां जवाबदारनि जी घुर कजाए बाक़ी इहा ख़ाली थकड़ा ख़ाबरे ॾिस बिल्कुलु सही आहे मुड़स मुड़स जे मट पोइ पादर वधि या घटि ठीकु आहे अगरि तव्हां हिन में राज़ी हो न त बेशक आज़ाद पिया घुमनि पर हिन सां मसला अञा बि वधंदा मुंहिंजी ॻाल्हि सम्झण जी कोशिशि कयो हाणे कुझु बि थियो त उन जा ज़िमेदार तव्हां आहियो रेस तव्हां नादिर डांग आहे डांग नादिर जो डंगेल कॾहिं बि पाणी न आहे घुरंदो ज़िमेदार ॻाल्हि सही कई अथई पर हर भेरो ईअं न आहे मुड़स मुड़स जो मट पोइ पादर घटि या वधि कमदार सूबेदार अञा नंढड़ो ऑफिसर आहे हिनखे त ज़माने जी ख़बर ई कान्हे का नई कादिर ख़ान जी ख़बर अथसि मां राज़ी त राज़ी जे नाराज़ थिया न
पंहिंजे पीउ खे बख़्श न कयां। बिल्कुलु सही आहे। मुड़ुस जे मट पोइ कादर वध या घटि। परे थो बकवास बंद कर। मां चवा थो कि मुझे छॾ मूंखे काहे केर बचाओ। मां चवा थो असांजे मामले में टंग नाराज त मुफ्त में मर्जी में दे। तूं अञा बछड़ो आहीं। तुझे वात खे खीर लॻल आहे। वञी को कमकार कर। हलो हितां हलो। ॿीहर हिते ॾिठो न मथे में मिट्टी विझंदो सां। तव्हांजी वॾी महिरबानी। ॾिसो भेण, हाणे उहे हालात न रहिया आहिनि। हींअर अकेली घर खां न निकिरंदा कयो। अचो मां तव्हांखे तव्हांजे घर ताईं छॾे अचां। सुल्तान, तोखे ऐं तुंहिंजे भाइरनि खे हिते अॼु मौत वठी आयो आहे। मौत दुनिया जी का ताक़त अॼु तव्हांखे हितां बचाए न वेंदी। इहो त अॼु वक़्तु ॿुधाईंदो केरु कंहिंजो मौत थो करे। जवान जो पुटु आहीं न पंहिंजा पेर तकिड़ा करे। सुल्तान ज़ालिम आहे ऐं ज़ुल्म कया अथई ऐं तोखां रक्त जे हिक हिक पड़े जो हिसाब वठंदो आहे। नवी ते सुल्तान ख़बर पंहिंजा पेर ॾे। ओह खे खणे खुटी त ॻोल्हे शिकारनि जा घर अची त वियो आहे सुल्तान, पर चीअरो वापसि कोन वेंदे।
वडेरा सब मारा मालिक मूंखे बचाई गया मालिक सिकंदर हैदर ख्याल लगे थोड़ा पुलिस पहुंच रही है निकल निकलो बाकी रहा ये रैश कादर खाना रैसा किस्मत भली अथई जिंदगी रही जरूर मिलंदा से मुंहिंजो भाउ होशू पर वारे ॻोठ जी छोकिरी साइमा सां प्यार कंदो आहे ऐं मूंखे ख़बर ई नाहे स्कूल जे ज़माने खां वठी इहो प्यार हलंदो थो अचे हक़ ते मुंहिंजो भाउ होशू कम जो टोटरी ऐं किताब मथे ते रखी नदी पार करे घर वारे ॻोठ में पढ़ण वेंदो मूंखे लॻे पियो त हुनखे पढ़ण जो शौक़ु आहे पर दरअसल ॻाल्हि ई इहा ई हा दिलावर हा छा तूं उन्हनि जे प्यार जो मुखालिफ़ थींदे न असगर न मूं में कहिड़ी ताक़त आहे जो प्यार कंदड़नि जे मुखालिफ़त कयां साईं नंढे मामे जी पारत अथव चङो थियो जो तव्हां मूंखे ॿुधाए छॾियो हाणे मां साइमा जे कबीले वारनि ॾियां हली वेंदुसि होशूअ लाइ साइमा जी बांह वठंदुसि ईअं न थिए जो होशूअ खे ॾिसी वठनि ऐं पोइ कबीला ई झेड़ो थी पए त पोइ इन कम में देर न कर दिलावर मता नाक न थी वञे नाक न थींदो असगर कोन थींदो नाक छो त दिलावर अञा ज़िंदा आहे ऐं दिलावर जे हूंदे हुन जे भाउ ॾांहुं केरु आङुर खणे त मां हुन जा तोॾा कढी छॾियां मूंखे कसम आहे हिन तुंहिंजी पाक मिटीअ जो कादर खान जो खानदान ख़तम न कयुसि त पोइ मूंखे पंहिंजो पुटु न सड़ी जाए बाबा कादर खान तूं हिकु कदम खणी वॾो नाहक कयो आहे हिन जो अंजाम तोखे ज़रूर भोगणो पवंदो कादर खान वॾो गलत कयो अथई सजण तूं बि असांजी दुश्मनी जे घर चढ़ी वई मूंखे कसम आहे तुंहिंजे रत जो ऐं बाबा साईं जी दस्त जो जेकॾहिं हिन वॾेरे सां फलाद तुंहिंजो न वथसि ओसी ताईं सुख जो साह न खणंदासीं पर वॾेरा तोखे विढ़णो हुयो त सुल्तान ऐं मूंसां विढ़िया बाबा साईं कमज़ोर जे मथां वार करे त सुठो नाहे कयो बाबा जे रत जो हिकु हिकु फुड़े जो हिसाब वठणो आहे अॼु योगी सूबेदार वॾेरे ते हमिलो करिणो आहे
फाश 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 इशारे कंदो अॼु नादर खे ज़िंदा न छॾियो घणेई रस्ता रोकिया पोज़ीशन वठो घणी वॾेरनि जी वाकार वड़ो आहीं अॼु तोखे मां ॿुधाईंदुसि त सुल्तान यारनि जो यार आहे ऐं दुश्मन लाइ दुश्मन ताने तोखे इहा ख़बर न आहे नादर नांग थी नांग नादर खान चवां तो असांजे रस्ते का हड्डी पासो कर असां हींअर ख़बरदार त मोटायो असांजे अखियुनि में ॻोढ़ा न पर रक्त अथई रक्त शायद तूं पंहिंजी ड्यूटी ईमानदारी सां निभायां अॼु असांजे हथनि में हथियार न हुजनि ऐं हथियार खणण ते मजबूर असांखे तो कयो नादर खान नादर खान संभाल पंहिंजा पेर नादर खान सुल्तान ऐं सुल्तान जा दोस्त पहाड़ अथई पहाड़ न वेंदे खबरदार काॾे बि चुरण जी कोशिश न कजां तूं मुंहिंजे घेरे में आई केरु आहीं तूं मां तुंहिंजो मौत आहियां पोइ इन ॻाल्हि में देरि छो कई थी कर पंहिंजी दिलि जी हसरत पूरी ॿुधण में आयो आहे त तूं सोरठ नाले छोकिरी सां शादी करींदो उन में को शक न आहे छो त तूं मुंहिंजी ज़िंदगी बणिजी चुकी आहे ऐं अगरि जे ॿी का छोकिरी तोसां शादी करे सोरठ खे छॾे तूं हुन सां शादी कंदे हरगिज़ न हिकु दिलि हिकु जान आहे सो मूं सोरठ जे नाले कई आहे भला इहा बि ख़बर पवे न त तूं वाकई में हुन सां प्यार कंदो या न तो छा सम्झो मूंखे ख़बर न आहे त मुंहिंजे पोयां केरु आहे भला तोखे कीअं ख़बर पई त पोयां मां आहियां छा मूंखे इहा ख़बर न पवंदी त मुंहिंजे पहिरीं वरी पोयां तुंहिंजी ख़ुशबूअ मां ई मूंखे ख़बर पई मुंहिंजे पहिरीं भंवर भुलन था तुझ गलन ते पहरो
तेरी जुल्फ दियन था सिंधुआ घुमी तो जड़ो न कोई सिंधुआ घुमी तो जड़ो न कोई तू गुलाब जो गुलवा तो ते भंवर बुलन था तुझे गलन ते पहरो तेरी जुल्फ दियन था तारीफ क्या केड़ी वेगी सिंधुआ घुमी तो जड़ो न कोई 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 मुर्क मोहीड़े तुझे तेरा जो कसम सूह निराली तुझी सब खां सनम मुर्क मोहीड़े तुझे तेरा जो कसम सूह निराली तुझी सब खां सनम तुझे हुस्न जतजला खिवड़िन सा मिलन था तुझे गलन ते पहरो तेरी जुल्फ दियन था तारीफ क्या केड़ी वेगी सिंधुआ घुमी तो जड़ो न कोई सिंधुआ घुमी तो जड़ो न कोई सूह बधाई तो आ सारे शहर जी सुहणी जवानी आहे तो दिलबर जी सूह बधाई तो आ सारे शहर जी सुहणी जवानी आहे तो दिलबर जी तुझा नेड़ खुमार रिय कजल कोहन था तुझे गलन ते पहरो तेरी जुल्फ दियन था तारीफ क्या केड़ी वेगी सिंधुआ घुमी तो जड़ो न कोई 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 तू गुलाब जो गुलवा तो ते भंवर बुलन था तुझे गलन ते पहरो तेरी जुल्फ दियन था तारीफ क्या केड़ी वेगी सिंधुआ घुमी तो जड़ो न कोई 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 चइबो त सुल्तान वारनि सां पुलिस ठीकु आहे अदा साईं ॻाल्हि न पुछो अहिड़ो त पुलिस सभो कयुनि हमरान खे लिकण जी बि जाइ कोन पई मिले मुतार वॾा हर मां अंदर तुंहिंजी कपड़ूं बि ठाहे छॾियूं कंदार लॻे
लगे तो सुल्तान के आने मुझी ताकत जो अंदाज़ो थी वियो। अच्छा साईं, किथे झिरकी किथे बाल फर्क तो जरूर थींदो न। कमदार, अज मुझो भाउ अहमद खान जेल में आजाद थी तो अचे। मुझी आज्ञा जे लाइ भरपूर बंदोबस्त कजाए। मूंखे थोरो शहर कम मां पूरो थी तो अचे। ये तो टे शैतान हुया, उन्हनि में टई हुया वरी चौथो शैतान अची वियो। अलाए छा थींदो न मर्यादा वाह। मुर्गी ॾिसंदे या पानी जो दिलो भी खणाईंदे? हाज़ुर बाबा हाज़ुर। ही बंदो हुकुम जो गुलाम है। तव्हांजो हुकुम थे असां न अचूं। जंहिंजे कारण तूं पानी भरण आई आहीं, प्यासो तो तुझे साम्हूं बीठो आहे। उनखे पानी पीआरण जे दिलो खणी वेंदी छा? पानी पीअण जे लाइ घर में ॿिया बि खोड़ आहिनि। अदा सालार आहे, अदा सिकंदर आहे, साइमा आहे, रुगो तूं त नाहीं। अला इहे लफ़्ज़ तूं प्यार मां बि चई सघे पई। अड़े मुंहिंजा राणा, तोसां ई प्यार आहे। मां त प्यार मां हुजत पई कयां। ऐं तूं ई न मुंहिंजा नखरा सहंदे त ॿियो केरु सहंदो? ॿीहर अहिड़े क़िस्म जी मज़ाक कए त सची पची रुसी वेंदो साईं। चङो चङो, हाणे छॾ न अजाइन ॻाल्हियुनि खे। ख़बर अथई, अॼु मां मासी हज़ूर खां हिकु सेर मखण जो वरितो आहे। ऐं जल्दी जल्दी घर अचिजांइ त अॼु मां पंहिंजे साईं खे पंहिंजे हथनि सां बुसरी खाराईंदसि। इन्हनि तुंहिंजनि हथनि जी बुसरी खाई खाई त हीअ मुंहिंजी हालत थी वई आहे। प्यार मज़ा खाराईंदी आहियां ऐं ही बंदो विच मिलाए करे खाईंदो आहे। अच मां तोखे दिलो खणायां, मां बि अचां थो घर। यारी तोड़ निभाणी है, यारी तोड़ निभाणी है, यारी तोड़ निभावणी है, यारी तोड़ निभाणी है, जिंदयाणी ते जानी है, जिंदयाणी ते जानी है, जिंदयाणी ते जानी है, यारी तोड़ निभाणी है, यारी तोड़ निभावणी है।
निभाणी यारी तोड़ी निभावणी ॻाल्हाए कमदार न मुंहिंजी ख़ुशीअ में न दौलत धमाका छो अदा वॾो भला कंजूस थी वियो आहे छा या गुदामनि में जहाँ गोलियूं ख़तम थी वियूं आहिनि बाबा साईं पात्रम थोरो कया ॿी कहिड़ी ॻाल्हि नाहे का छा थो बकी मुंहिंजो मतिलबु आहे रेस वॾो हाणे असुला बचाए थो दुश्मननि लाइ गॾु पियो करे ईअं वक़्तु कंहिं मतिलबु दुश्मन सां ठाहे मुक़ाबिलो करणु खपे तोखे त ख़बर आहे न मुड़ुस जो मटो आहे आदर पोइ वधे या घटि अहिड़ो अञा मां पुट ई न जड़ियो जेको असां सां मुक़ाबिलो करे सघे केरु आहे उहो जेको असां सां साम्हूं थियण जी जंहिं कोशिशि कई आहे ॿुधाए मूंखे जल्दी कर दुनिया में बादशाह चवंदी आहे हुनजो नालो सुल्तान अथई बस बस बाक़ी एड्रेस हुनजी मां पाण हथ कंदुसि ईअं सम्झ त खज़ाननि जी हिकु तेज़ हवा आई जंहिं सुकल वण जे पते खे ज़रा ज़रा करे जलाए सुकाए राख करे छॾियो मुड़ुस जो मटो आहे पादर घटि या वधि सुल्तान अज तुम को न बचने सुल्तान
यारनि जो यार आहे दुश्मननि लाइ दुश्मन कबा बराबर वॾा वॾा हवाल कयो पिया ख़बर पइजी वई न पुट सुल्तान जी हूअ बि मुड़ुस मुड़ुस जो मटो आहे 5 पातर वधीक या घटि खाली मोटी आयो वई पलान किथे आहे अदा रात देर खां पैसनि जा माण्हू तेरा साड़े आहे पलाव किथां खणी अचां छा ये न थी सघे हेॾी वॾी कुते वारी हालत थी अथनि और हुननि असांजा तेरा साड़िया आहिनि पूरो कोश में सड़े छॾियो मुंहिंजो नालो बि सुल्तान आहे छो त सुल्तान यारनि जो यार आहे ऐं दुश्मननि जे लाइ दुश्मन आहे दुश्मन भले वॾा थींदो ही कहिड़ो ज़ुल्म करे रही आहे असां अॻे ही घणी तबाही थी वई आहे असां वरी वधीक बर्बादी थियण मां कोन ॾींदसि ॾिसो मुंहिंजे हथनि खे ॾिसो बर्बादी असांजी न पर बर्बादी हाणे उन्हनि जी थींदी ऐं तूं ॾिस उन्हनि जे घर खे मां कीअं थो जहनम बणायां असांजे तव्हां सभिनी मां कंहिं बि मुंहिंजे रहे खे उरागे वञण जी कोशिश कई न त मां पंहिंजो पाण खे कंहिं मारे छॾींदसि हजाई तूं आखिर कोसी ईअं असां हथ ते रखी वेही रहंदासीं त माण्हू असांखे छा चवंदा बुद्धल या कमज़ोर थी विया आहिनि सुल्तान वारा माण्हुनि खे छा आहे भले पिया चवनि जेकॾहिं तव्हां खां कंहिंखे बि कुझु थियो न त रुली त मां वेंदसि न उन्हनि खे ढर ॾिनो थियो त उन्हनि जी दिलि वधी वई मां त चाहियां थो उन्हनि खे घरनि में गिरी हणी मार दे जीअं सॼी ज़िंदगी हू यादि कनि रैत जहिड़ा न आहिनि जॾहिं हिननि जा बच्चा वॾा न पोइ हिननि खे ख़बर पवंदी दुश्मनी छा हूंदी आहे तव्हां सभु अंधा आहियो छा ॾिसो न सुल्तान जे पेरनि में हिकिड़ी ज़ंजीर हणी हुनखे जकड़े छॾियो आहे ऐं सुल्तान ज़िंदगीअ में कंहिंजी इज़त कई आहे त उहा औरत ज़ात आहे ऐं हीअ त असांजी अजई आहे अजई तूं अॼु खटियो असां हारायोसीं बाक़ी हिकु ॻाल्हि मुंहिंजी यादि रखजांइ रहियो इहो रहिस जे ज़िंदगी रही त पलांद पुराणा न आहिनि इन रहिस खां पलांद गाए वॼाए वठंदुसि गाए वॼाए ॻाल्हि चवां जी हुकुम कर अल्लाह ख़ैर करे सुबुह लाखां मुंहिंजी खबी हिकु फरे थी ऐं चवंदा आहिनि जॾहिं खबी हिकु फरंदी आहे न त को न को नुक़सानु ज़रूरु थींदो आहे सफ़ा गचरी आहे पंहिंजे प्यार ते भरोसो न अथई न अहिड़ी त का बि ॻाल्हि नाहे तो चरी हरू भरू इहे वहम ऐं ख़्वाब ॾिसणु छॾे ॾे मोहबत में एतिरी त ताक़त आहे जो हुनजे अॻियां चङियूं भलियूं बेयास्तियूं झुकी वञनि उथी था हलूं लख
क्या ॾींहुं सारो वाले अन्या वडेरे जी गुलामी कदे न छॾे ॾिनमि वडेरे जी गुलामी तोबा कर बाबा मां तोबा कर न कंदुमि गुलामी छॾे ॾे भाउ हलो बाबा छॾ अरे कांटो बि बाजी ॿीहर ॾिठा मां वडेरे जी बाबा बैंक कर बाजी भाई छो भला भरे दरिया जे कप ते वेही भी पानी फुड़े लाइ उञारो वेठो आहे राणी छो न भल केॾो बि उञारो माण्हू भरे दरिया जे मथां अची वेहे पर उन जी उञ पाणीअ खे ॾिसी लही वेंदी आहे पोइ उहो उञारो छो न थर ताईं आयल हुजे पर इहो बि त सुठो नाहे न दरिया जे कप ते वेही ऐं तूं दरिया खे पुठी ॾेई वेठो आहे राणी तुंहिंजे नेणनि जे दरिया में बुॾणु नथो चाहियां जे बुॾी वयुसि त निकिरणु महाल आहे राणी तुंहिंजे अहिड़नि गुफ़्तनि त जो दीवानो बणायो आहे न त ही एॾो पहलवान मुड़ुस हिते लड़ी बि न अचे हा इन जो मतिलब त तूं मुंहिंजी गुफ़्तनि जो दीवानो आहे मुंहिंजो न प्यार जी ॿेड़ीअ ते चढ़ी तरंदो तरंदो वञी ॿिए पार पहुचंदे अड़ी चरी तो में मुंहिंजो सॼो साह समायल आहे तुंहिंजे इन गुफ़्तनि सां गॾु तूं सॼी मूंखे मिठी आहीं जीअं सिंध मिठी आहे जीअं साह मिठो आहे सची हा सची कसम आहे मूंखे तुंहिंजे इन मुरकंदड़ चेहरे जो
बाबा मुझे आपसे कटा बाबा सबर कर कमदार रुगो मुझे फट सुटण दे ऐसे तोहरा फट कपड़े में छुटा दो इतने तो का फुर्सत थींदी कोन सुबेदार दादर इस सुल्तान वारन केड़ो अचर क्या मुझे मानन सा दिस सुबेदार छा हशियार कयो सुल्तान रे सा यारी जो यम कयो आ रेस ता एड़ो इतला असा के नाहे दिनो घणा इतला ना तू पर हाने पंहिंजो फैसलो पाण कंदासीं जेको ॾाढो सो गाबो दादा खान हाणे ॾिसण त मां हुनजी कीअं बर्बाद कयो रेस हाणे बि वक्त नाहे वयो चार चङा वियारे न पाण में फैसलो कराए छलियो नादर खान सुल्तान कारीगर नाम गजेल मथा लत ॾिनी आहे हाणे ख़बर पवंदसि त यारूअ जो रे कारीगर ते पेर जेका बर्बादी चढ़ी हुई ना साथ थी चुकी हाणे को बि सुर कोन थींदो को बि ठा कोन थींदो हाणे जेको खटे सो खाए सुल्तान सां ठा नामुमकिन आहे छो त हू हारी ऐं मां अमीर आहियां हुनजो शान मान मुंहिंजे बराबरि नथो थी सघे हू ज़मीन त मां आसमान आहियां असांजो मैदान ॾुखियो न नामुमकिन आहे नामुमकिन रेस तव्हांजी मर्ज़ी मां त अॻिते वञा पियो चवां पियो त रेस सां मिलंदो वञा ओके ख़ुदा हाफ़िज़ अस्सलामुअलैकुम। वालेकुम सलाम। हलो भाई चाय ने पानी ने बात कर गरम। अच्छा चाय का सुठी पियां जाए खीर की लत सवाई में जाए चाय बाप की जगह बना कर जा कर इश्क लॻे थी ॾियांव यार नूर तोखे बि शाबस आहे अञा ताईं को इश्क खां बचो आहे जो असांखे बख़्श कंदो वाह नूरल इश्क त चङनि भलनि खे चुकाए छॾियो आहे पर असां त हुन जॻह कुझु बि न आहियूं हाय इश्क लॻई त पोइ पुछंदो सां कीअं रोए बोवा कंहिंजे प्यार में इश्क लॻई त पोइ पुछंदो सां कीअं रोए बोवा कंहिंजे प्यार में कीअं रोए बोवा कंहिंजे प्यार में कीअं रोए बोवा कंहिंजे प्यार में थी अकेलो संसार में
अॼु तोखे मां ॿुधाईंदुसि त सुल्तान यारनि जो यार आहे ऐं दुश्मन लाइ दुश्मन। Kadir Khan'a! वॾी ग़लती कई आहे जो पराओ जोड़ो पंहिंजी गिचे में थो अथई। कादिर खाना अॼु तोखे ख़बर पवंदी कंहिं शेर सां मुंहिंजो वास्तो थियो आहे। चयो हुयसि न सुल्तान यारनि जो यार आहे ऐं दुश्मननि लाइ दुश्मन। सभु पंहिंजा पेर बार पाण खे वॾेरा घणेई ज़ुल्म कया अथई मज़लूमनि ते। अॼु मां तोसां अहिड़ो अचणु कंदुसि अहिड़ो तुंहिंजे पीउ ऐं सॼण सां कयो हुउमि। मोट के लिया थी वॾेरा हिते। तू भी घरनि जूं खटूं खयों ॾिसां थो तूं कीअं बचंदे तुंहिंजो बि अॼु खटोलो खाइबो। पंहिंजा पेर तोखे मूं चयो हुयो न सुल्तान सां न पिटाए। सुल्तान यारनि जो यार आहे ऐं दुश्मननि जो दुश्मन आहे। अॼु आयो हुयो सुल्तान खे मारण। भया सब मरी भोतार बाक़ी बचो आहियां मां हिकिड़ो। हाणे रेस आहियूं असां वॾा ॻोठ जा असां आहियूं न रेस वॾा।
चमचे खे इहो अथई शैतान। मरियो मरदूद जो खत्म हो न दुरूद। न खबर है कादिर खाना काश तू सुल्तान से न फिटाई हाँ गरीबन ऐं मिस्किननि ते ज़ुल्म करण जो अंजाम ॾिठई न जॾहिं असांजी सकून जी आज़ादी ज़िंदगी हुई आज़ाद सां गुज़ारीसे पए असांखे बि वहल में विधुई ऐं पंहिंजो बि खानदान ख़तम कराई। ॾिस पंहिंजनि भाइनि जो ऐं पंहिंजो हसद। अरे वॾेरा ज़ालिम छा बिगाड़ियो बाबा ऐं सजन बेगुनाह उन्हनि खे मारे पंहिंजे मौत खे दावत ॾिनी। अॼु ॾिस ॿारनि समेत पियो आहे न तो लाश खणण वारो कोई कोन अथई। अचे आवे तोते भंवर भुलन था तुझे गलन ते पहरो तेरी जुल्फ दियन था सिंधुआ घुमी तो जड़ो न कोई सिंधुआ घुमी तो जड़ो न कोई तू गुलाब जो गुलवा तोते भंवर भुलन था।